1 घंटा में कितना लीटर लेवत हे तेन ह पता चल जाही आज। मात्र जोताई बस करूँ, आड़ी पहला म जोताई करूँ, आड़ी पहला म जितना खींची उतना खींचाहूँ। अगर नहीं खींच पाही, ढेला निकलही बड़े बड़े, तो मीडियम दूसरा में जोतहूँ। चलो, 14 ठक खेत हे लगभग। ते मेर तो घुरवा असन लागत, ये दे घुरवा। हाँ, ठीक है, मिले तो रास्ते है। चल, ठीक। चल, आत हूँ तो। हाँ। जय जवान, जय किसान भाई। अभी मैं ह आए हवं धान लाए बर, ये बटलू मन के। ये दे जात हे। चल पुष्पेन, लेके जाबे ट्रैक्टर ला। खेलेगा? फ्री फायर वाले नो भरे आ रहे हैं। चल जल्दी बैठ, जल्दी बैठ। डोहा डरे हो जी? हाँ, ऐसे करा। एमे डोहा डरे हो मेरा। डोहा डरे हो, ज्यादा टाइम नहीं लगे। चलो भाई, चलथन अब लेके। फिर मिलेंगे ट्राली भराने के बाद। चलो अब चलथन जोताई करे बर, नास लगा लेथों, फिर जाबो जोताई करे बर सरवन चाचा के खेत ला। पुष्पेंद्र ह तो स्कूल जाही, मैं बस जाहूँ। पट्टी ल काबर खोल दे पहली? ये ट्राली टोचर ला थोड़ा सा नीचे कर, नहीं फिर नास हे ना रोकही। त भाई हमर महिंद्रा में यही ज्यादा प्रॉब्लम रहिथे दे। एला बार बार नीचे ऊपर लगाए लगथे यार, ये लगाए बर, थ्रेसर लगाए बर ऊपर करे लगथे। अब नास वास लगाथन न त नीचे नहीं फिर एमा ऐसे अटैच हो डले थे टापलिंग हा। जोतथन त नीचे नास ला अच्छा से दबाथन, है ना पुष्पेन? हाँ। चलो एला ना अब यही में लगा देथा ताकि खोले फिर मत लगे नीचे में दे बीच में। मिला नीचे साइड ला पहले घुसा। ए छेद मारा है नीचे में गए मगा। हाँ, हाँ, यही साइड ला पहले मिला। बस, बस, उसने धरे मैं घुसात हूँ ना। का यार पुष्पेन? हाँ। एल हमेशा लगा के रखता हूँ मैं। चल अब नास लगाबो, खीला वाला निकाले कर। कभी भी खीला लगात हव ना, त पैसा का खर्चा कम के चक्कर म एम पतला खीला मत लूहू यार, हमेशा मोटा खीला लगाहू। जेन साइज के छेद हे ना, तेने साइज के खीला लगा कर आओ। एकर से ना लीवर ह बहुत साय साय काम करथे, जल्दी जल्दी उठथे। अगर ये छोटे रहिथे, पतला रहिथे, कोई कोई ऐसे रहिथे, एक साइड के मोटा त एक साइड के पतला, है ना, त ओला बराबर रखे कराओ। ये खीला मतलब मोटा, जितना मोटा के ये हवय ना, घुस जाही एमा, ततना मोटा के। एकर दिक्कत नहीं है, एकर तो वही रहिथे, मेन सब्बो में यही छेद रहिथे, बाकी एकर मन के मोटा पतला रहिथे। चल उठा, ए देख, सट सट काम करथे। अगर ये खीला ह मोटा रहिथे त जोताई करत हस त एक कना बहुत फरक पड़थे, पतला रहिथे तब। चलो भाई, अब डीजल डलवाहूँ तको चलथंव जोताई करे बर। वो आय नहीं, मैं खेत ला देखे नहीं हूँ ना, देखे रहितेंव त जोत दे रहितेंव। तब भाई मैं चल दे रहे हूँ घर पैसा लाए बर। ये दे, कैश है ना, ऐसने हम काम देथे कैश है यार, अकाउंट के है तो एती ओती अगर मैं हाँ, कोनो साइड से आत हूँ तो डलवा लेता हूँ अकाउंट के। और घर में रहता हूँ ना, वो डीजल डाला रहता हूँ तो कैश रख लेता हूँ। अकाउंट के तब काम आथे जब मैं ह कोनो साइड से आ जात हूँ ना, त डलवा लेता हूँ। तो चलो टंकी फुल करा लेथन, डीजल तो बिल्कुल खाली हो गया हुआ है। पैरा वाले में डला के। कुबोटा कौन से वर्जन है? रिफ्रेश करके डाल दे। जालिल यार, क्या यार देवा। एको दिन मैं पूरा टंकी ल खाली करके आहूँ, पूरा दे में ले खाली करके, तेकर बाद में ना, ये तो टंकी में फुल करा के बाद, वो टंकी में जाहूँ, खाली करे के बाद। हाँ, हाँ। 4590। आज 10 के। चेक कर, हो गए टंकी फुल। तो भाई टंकी हो गए फुल, 4600 डलिस यार, 4601 रुपया के, 4600 दे हूँ। तो चिल्हर ला हमेशा छोड़ जाथे इसने, कांटा मारथे, हमू मार देथन कांटा। चलो अब मिलथन खेत मा। तो भाई मैं आ गया खेत जोताई करे बर, एक ठा खेत ला जोत तको डरेंव। अब एकर एवरेज निकालबो आज यार, उधर दिन टंकी फुल कराए हंव। 2601 रुपया के डलिस हे भाई, कितना लीटर डलिस हे भाई, ओला तो देखे ही हवो, मैं दिखाए हंव स्क्रीन में। अउ चला जोताई करथन, 6 एकड़ हवय, 6 एकड़ हवय, 6, 6.5 एकड़ हे लगभग, मोला कंफर्म मालूम नहीं है। अउ जोताई करे के बाद ना डीजल ला फेर डलवाहूँ, पूरा फुल कराहूँ वही जगह टंकी में, रास्ते में हवय। 1 घंटा में कितना लीटर लेवत हे तेन ह पता चल जाही आज। मात्र जोताई बस करूँ, हाई पहला जोताई करूँ, हाई पहला जितना खींची उतना खींचाहूँ। अगर नहीं खींच पाई ढेला निकली बड़े बड़े, तो मीडियम दूसरा में जोतहूँ। चलो, 14 ठक खेत हे लगभग, टाइम हो जी यार, बहुत टाइम हो जी। चलो देखथन, एवरेज निकालथन, वीडियो लास्ट तक देखो। तो भाई स्टॉप वॉच ला चालू कर दे, दू ठो खेत जोता गे। कै मिनट लग गे? 54 मिनट 33 सेकंड दिखत हे। अउ बाकी चलो यूं हमारा जोताई करथन, तेकर बाद में देखथन। अभी तो एको पानी डीजल कम नहीं होए, 1 घंटा में कहाँ होही, 2.5 घंटा में होही, मतलब अभी 1.5 घंटा चलही, तेकर बाद में 5 पॉइंट बताही। तब ये दे 1 घंटा 45 मिनट चलिस हे, अभी रोक दे हंव। ये दे, ये दोनों जोता गे, वो दोनों जोता गे, चार ठक खेत हे जोता गे। अब ना हार्वेस्टर वाले आए हे, अरे यार, अरे यार, खंभा गड़िया वाले मन आए हे हमर खेत में, खंभा गड़ियाही, बोर्ड देकर लेगी, त बला देवे, दो ठो खंभा लेके जातो, और ऐसे करके वो मेर लेगहूँ, गड्ढा वड्ढा खंड रहे, वही में गड़ियाही, त जात हंव। बाकी यूज कर दे मैं टाइम ना जोताई वाले, और जात हंव यार, गड़बड़ी होगी, फिर ठीक समझ से निकले कि एवरेज, कोई बात नहीं, निकल जी एवरेज है वैसे। चलो अभी जाके नाश में खोलता हूँ। ओ भाई, 1.5 लीटर डीजल ला माइनस कर देबो, 1.5 से 2 लीटर, 2 लीटर ला कर देबो, कोई दिक्कत नहीं है, 2 लीटर कर देबो, लेकिन ये 1.5 लीटर लिही, एला छोहे करे जाहूँ त खंभा में रायला, यही जगह खोल देथों नास ला। नास ह खुल गे, चल अब निकलथन। अब उस साइड से खाना वाना खा के भी आ जाहूँ। नहा खा के आज मैं रोटी बस खाया हूँ यार। तो बाकी टाइम अभी हो गए हवय 11 बज के 10:42 हो गए। चलो नहा खा के आ जाओ मस्त, खाना पीना तको हो जाही। तो भाई खंभा लगा रहे हो, दो ठो बस खंभा लगी, दो ठो में ज़्यादा दूर नहीं यार, तेकर सेती दो ठो बस खंभा लगी, तो फिर हमर खेत में चल दी ट्रांसफार्मर मेरा ले। तो भाई मैं हमर ट्राली लेगे बर, यो भरा के यार लेगे लगी, तो लेके देता हूँ, तेकर बाद जाहूँ जोते बर, फुर्सत जोताई। टाइम हो तो ओकर बर जोते बर। एक कन हवय। ए दे। दो बार बस होए बर। पल्ला सुपर। चलो जल्दी लगाता हूँ, फिर लेके जाता हूँ। ये तार लो में छोड़ना रहिसे वो ला ले हूँ। चल यार, ये तार निकाल देता हूँ। तो भाई मैं नहा खा के फिर आके खेत जोताई करे बर। तो भाई you pipe लगा ले करो यार, बल्कि ज़्यादा ओरिजिनल जैसे लाइट वाइट वाले मत लगाओ, पंखा उंखा वाले, लेकिन सस्ता लगा लो कम से कम। You pipe मत लग जी, ROPS pipe नहीं लगी था, लेकिन मैं ROPS pipe मंगाहूँ, बहुत जल्दी मंगाहूँ। अपन ट्रैक्टर में लगाहूँ। ये सीजन जस्ट खतम होही, तेकर बाद ना एकर काम मस्त चालू करहूँ। ROPS pipe, छतरी वतरी पेंट वेंट करके एकदम टनाटन बनाना है ट्रैक्टर ला। कैसनो उलान बादी खवा साले, जब मरना रही तभे मरहूँ, ऐसे नहीं मरहूँ। फिर करबो स्टार्ट दबा के, अभी नहीं करूँ स्टार्ट। तो भाई सौरभ आगे, अउ चलो मैं वीडियो बनाता हूँ, ये जोतही। जोतही, जोतही। मार सेल्फ। ये खेत मन के पाग ह वैसे मस्त है भाई रे, ओकर मन के पाग ह भारी खराब हवय। भाई पहला मारे भाई, बाकी पैरा वैरा वहाँ पकड़त हे यार। अच्छा से जले नहीं है ना, पता नहीं कतका टाइम आग जला हे भाई। अउ ये वाले नास में तो पैरा वैरा मन पकड़थे, सांगरिया नास में ना नहीं पकड़े, ऐसे बुलंग देथे। काबर ओकर पीछे साइड ह ज्यादा गड़थे, एकर सामने साइड ह गड़थे खड़ी, त ओ नास में ना बुलंग देथे। एवरेज ला बाकी निकालबो, ओकर बात नहीं है। मस्त जोत लेथन पूरा, तेकर बाद म। बाकी बम्फर ला डालहूँ यार एक दो दिन म। कल सोसाइटी लेगहूँ धान ला, और फिर टाइम रही ना डालहूँ। बहुत वीडियो में कमेंट करत रहे, "बम्फर डाल भाई, बम्फर डाल भाई" करके। एकदम जबरदस्त जोतावत है, इसने पाग रहना चाहिए। तो भाई सौरभ बेटा एक खेत ला जोत नहीं, अब एमा आही। चला यार, वो घर जाही, मैं जोताई करहूँ। फाइनली भाई, सब्बो खेत जोता गे, एकदम टाइम हो गया यार, के बज गे देखत हव, ये देख, 7 बज के 20 मिनट, 7 घंटा, ये देखो टाइम लग, 7 घंटा 6 मिनट लग गए टोटल यार। खेत ह 6.5, 7 एकड़ के लगभग हवय। इतना ज्यादा हार्ड है वो खेत मन, मस्त हाई पहला में जोताई होइस हवय। अउ ये मन ला मैं मीडियम दूसरा में जोताई करे हवं। दिक्कत बड़ बड़ ढेला, का बताऊँ मैं यार, बहुत हार्ड हो गया यार सब खेत मन ह। यहाँ देखो भाई, ढेला इतना बड़ बड़ निकले, खाली ट्रैक्टर ला लेगना एकदम मतलब ये लगत हे, ट्रैक्टर ह हद हद होवत हे। अउ चलो अभी डीजल डलवाथन, अउ 3 पाइंट डीजल कम हो गए रे। ये देख, 3 पाइंट डीजल ह कम हो गए। चला ना, अभी टंकी फुल कराबो तो देखबो कतना लीटर खतम होइस हवय तेला। धान लाय बर गे रहे हवं, अउ खंभा छोड़े बर गे रहे हवं, अउ थोड़ा ट्रैक्टर पलटे रहिस, जेदी बर गे रहे हवं। मतलब एती ओती करके ना, ओमा 3.5 लीटर लगभग निकाल ले, 3.5, 4 लीटर निकाल ले, 3.5 से 4 लीटर निकाल ले, तेकर बाद में माइनस कर लेबो हमन ह। चलो, डीजल डलाए के बाद कितना घंटा, मतलब, चले हुए, ओकर हिसाब से निकाल लेबो। चलो, मिलथन पेट्रोल टंकी में। तब भाई, हमन पहुँच गए टंकी। ये दे, देवा बैठे उठावत, बिना कनही डालिस हवय, अभी फिर डालही, नाइट ड्यूटी वाले। कैसे देवा? चला ना, पूरा फुल कर एकदम, उतना टाइम डाले रहिस ना, तइसने रिफ्रेश मार के। चलो भाई, टंकी फुल कराथन, फिर ओकर बाद जाके पता चलही उतना टाइम डाले रहिस हवय, कितना लीटर डाले रहे, 49 लीटर, 4600 डाले रहिस हवय, 47। हाँ। कितना लीटर आथे देखथन। चलिस हे अभी 7 घंटा 8 मिनट, 7 घंटा 8 मिनट चलिस हे। ओतना टाइम डाले हस ते ततने कन डालबे। 22 लीटर। हिलाओ। अउ हिलाऊंगा। 23 लीटर। ठीक, 23 लीटर 22, अरे, 2180 रुपये के। तो भाई धान लाय ल गे रहेंव, एती ओती गे रहेंव, तेन हिसाब से मैं घटाए हूँ 4 लीटर ला, चार साइड गे रहेंव, 4 लीटर ला घटाए हूँ। अब बाकी ये दे आथे भाई एकर परसेंटेज 2 पॉइंट, अच्छा, त ये लगभग मतलब 3 लीटर मान ले यार घंटा में जोताई में। कैसे देवा? चलो, ये देखो भाई, होगे टंकी फुल, एकदम डोला डोला के डाल रहे हैं, मैं देखो। मस्त एवरेज देथे यार महिंद्रा ट्रैक्टर के, बाते अलग है भाई। मतलब जोताई में 3 लीटर नहीं पीसे भाई तेल, माने लगे यार। और मैं ना 4 लीटर ला कम करे हवं ना, एती ओती गे रहे हवं, धान लाय बर गे रहे हवं, तेकर बाद में खंभा छोड़े हवं, तेकर बाद में वो ट्रैक्टर पलटे रहिस ना, तेन जगह गे रहे हवं, और यहाँ से वहाँ तक भी गे रहे हवं। और मतलब दूर हवय खेत गे रहे हवं, तेन यहाँ से एती फेर गे हवं, फेर आन तेला नहीं निकाले हवं, देख ले। एवरेज मस्त देथे यार। और निकाल डरे हवं डोजर में भी, तब ले इसने आथे, लेकिन ना डोजर में थोड़े से कम डीजल लेथे और जोताई में ज़्यादा लेथे, बहुत ज़्यादा लेथे जोताई में। ये जेसीबी खड़े हे भाई यहीं। तो भाई चलो मिलथन कल एक नया वीडियो में। कल मैं जाहूँ सवेरे सोसाइटी धान लेके, मैं धान लेके जाहूँ। चलो भाई।